जय जोहार संगवारी हो, त हमन जात रहेन आज नेवारी गुड़ा, जहाँ नव दुर्गा माँ और साथ में 51 ठा शक्तिपीठ स्थापित हे, जेन हमर छत्तीसगढ़ राज्य म पूरा चर्चित हे। त हमन सबो दोस्त निकल पड़थन फुल मस्ती के साथ। और जात जात मौसम भी खराब हो गे रहिस हे। अउ आप मन ला तो पता हे, हमर कवर्धा वाले रोड ह लगभग से लगभग 6-7 महीना हो गे पेंडिंग म पड़े हे, अभी तक कुछ नहीं होए हे। त फिर हमन कवर्धा जाए के बाद अपन तीन चार झन दोस्त ला अगोरत रहेन, साथ म जाबो करके। कुछ टाइम बाद मनीष भाई मन भी आ गिस हे, ओकर बाद साथ म निकले हन सबो झन। फिर हमन ह दर्रीपारा होवत निकल गेन। देख सकत हव आप मन ह दर्रीपारा के महारानी ला। और मैं अभी साथ बैठ गए हूँ और वो गाड़ी ला ऐसे कुदाथे आए बाएं। चलते चलत सबसे आगे निकल गए रहेन हमन ह। तुमन देख सकत हव, ये लाल परी गइस हवय और साथ में माता रानी के भक्त भी देखे ला मिलिस हवय, जेन बेचारा पैदल यात्रा चलत रहिस हे। और ये अपन बिलासपुर हाईवे कुछ ज़्यादा ही खराब हो गए हे। हमन कुछ ज़्यादा ही आगे निकल गए रहेन, एकर वजह से रुक गए रहेन अपन दोस्त मन ला अगोरे बर। ये हरे रबेली रोड वाले पोस्टर। अउ ओमन ला देखते देखत टाइम हो गे रहिस हवय, एकर वजह से हमन कुछ खा लेन। फिर उखर पहुँचे के बाद हमन ह आगे निकल गेन साथ में। अउ भाई मन ला मैं बोलत रहे हूँ, जल्दी जल्दी चलाओ करके। मोला तो यही मेला देख के लगत रहिस कि आगे बहुत आदमी जावत हे करके। तुमन तो देख ही सकत हव कि कितना संख्या में आदमी मन जात हे देखे ला। पीछे के कोकड़ा ला देखना, कैमरा ला नहीं देखत हे। फिर रबेली पहुँचे के बाद हमन ह अपन सूरज भाई ला भी उठा लेन। आगे के रास्ता सूरज भाई ला पता रहिस हवय, एकर वजह से हमन ओकर पीछे पीछे चले हन। अच्छा। फिर थोड़ा सा सफर करे के बाद फाइनली हमन पहुँच गए नेवारी गुड़ा। अपन अपन बाइक ला खड़ा करेन, ओकर बाद हमन सीधा निकल पड़ेन माता के दर्शन करे बर। तुमन देख सकत हव, यहाँ के मैदान कुछ ऐसे रहिस हवय। हमन निकल पड़ेन माता जी के पंडाल म। यहाँ के माहौल ला देख के मनीष भाई मोर में पूछत रहिस हे कि यहाँ भंडारा भी लगे हे का करके। अउ ये हरे प्रवेश द्वार। अंदर पहुँचे के बाद हमन सबसे पहली माता रानी के पूजा करेन। 51 शक्तिपीठ और नौ दुर्गा माँ के ये हरे सबसे भव्य पंडाल छत्तीसगढ़ राज्य में। आयोजक भाई मन तो ठीक से वीडियो भी नहीं बनान देत रहिस हे। जैसे तैसे हमन ह माता रानी के दर्शन कर ही लेन। फिर अउ का, प्रसाद उरसाद बर तो हमन अघवाच रहिथन, प्रसाद लेके निकल पड़ेन। प्रसाद लेके बाद हमन ह फिर आगे के लिए निकल पड़थन। यहाँ के पंडाल ह बहुत ही अच्छा सजे रहिस हवय। यहाँ बारिश होए के कारण आदमी मन के खड़ा होए के भी जगह नहीं रहिस हे। यहाँ के कीचड़ के वजह से हमन यहाँ नहीं घूमेन, हमन सीधे निकल गेन कवर्धा के लिए। यहाँ तो हमन गांव देहात के ट्रैफिक में फंस गए रहेन। धीरे धीरे करके यहाँ के भीड़ खाली होत गइस, हमन आगे निकलत गेन। अउ हमर कवर्धा के पहुँचत ला तो रात तक हो गे रहिस हे। अउ ये हरे हमर कवर्धा के सबसे भव्य दुर्गा पंडाल और साथ में हमर महामाया मंदिर भी। त जय जोहार संगवारी हो, हमन मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। बाय बाय।